पूजा पाठ ननादम आयो, निंग्है मनवा ख़द्दे माख़ा बल्ला निंग्है गुसन बरदम की इन्ना बिनती और भजन नन्दम। इन्ना मानिम चाला आयो, देश नू विदेश नू एंग्है बसदेव बाबा इन्ना मानिम निंग्है जिया काया नू सोचस की इन्ना बरचस और आदिवासी ही नियमन इन्ना अख़स और इन्ना दव लेकन पूजा पाठ नना गे एग्री मंजस और इन्ना देश नू विदेश नू झंडा गड़ी नंजस की इन्ना दव लेकन पूजा पाठ नना ने आयो बाबा। और इन्ना एंग्है बरचका कुँड़ुख़ आलर हर गुसन रअदर होतन इन्नेम इन्ना विश्वास नने चाला आयो गे। और आयंग ही ओमा पाड़े बिनती नने तमाम आलर गा आयो इज्जिकी रई। इन्ना देश विदेश बरचका मा आयो ही महिमा ती एम इन्ना चितरंजन ददस एवंदा सुंदर ले इन्ना जो अपन डिप्टी नन्ते हुए इन्ना फौजी नू रहचस और इन्ना अपना देशन सेवा नंजस की तियस की इन्ना धर्म सेवा गे बरचस और इन्ना मानिम इन्ना अयंग चाला ही दोवा नन्ना हर तार गुसन हर संदेश तिया हर गुसन खट्टा लग्गदर मानिम इन्ना बइयोस गा इन्ना जरना चाहिए। एम तो अख़ा बल्ला एम मनवा ख़द्दर हकदम मगर आयंग इन्ना होरमा गे इन्ना ज्ञान और बुद्धि चिआ ली। तो मानिम इन्ना बरना चाहिए, होरमर आलर गे, होरमर आया गे आयो इन्ना इज्जिकी रई, और तमाम आलर गे इज्जिकी रई, आंगे बरना ही कोशिश नने, एंग्है जो बरचका इन्ना देश विदेश नू नने की ताकि आयंग चाला मेना ली कि हाँ, एंग्है मनवा ख़द्द अकसनुम रअनय, एंग्है बिनती और प्रार्थना नना ने बओ कि एमा गे एक ननो, एमा गे सहेड़ा चिओ, तो मानिम एन कत्थन मुनते हुए, जय धर्मे चाला, जय धर्मे चाला। जिया नू, इन्ना ख़द्द नू, खर्रा नू, पढ़ाई नू, लिखाई नू, नौकरी नू, काजी नू, एड़पा नू, बाली नू, जो भी एंग्है बसदेव एड़पा नू दुख रई, तकलीफ रई, इन्ना नोड़के निरंकाल नना आयो ताकि ईर गे जिया काया नू और विश्वास लगोर इन्ना आलय तेला नू तेंगनुम रअनय और औरुम तेंगोर और इन्ना आलय नू बरना चाहिए विश्वास ननो तबे एमा गे विश्वास चिओ आयो और अनविश्वास मनो तम विश्वास रस्ता नू काम आंगे बरना ही कोशिश नने। मानिम एमा गे आयो दव लेकन इन्ना ज्ञान और बुद्धि चिआ ली। तो जय धर्मे चाला। भजन नना काले। तो आज हम लोग आए हुए हैं बसदेव ही घर में और दव लेकन हम लोग पूजा पाठ करने जा रहे हैं और हम छोटा सा भजन रख रहे हैं। और आज हम लोग का भाई लोग नहीं जग रहे हैं, सबसे बड़ी बात तो भाई लोग आना चाहिए, पर आज बहन लोग हम लोग देश में विदेश में चितरंजन दादा जैसे काम कर रहा है, ऐसे आना चाहिए और सबको आज रास्ता दिखाना चाहिए। आज नहीं जाने हुए हैं उनको भी बतलाना चाहिए, वो तभी आएंगे हम लोग का जो रास्ता में चलने के लिए। तो सबको देख के यूट्यूब के माध्यम से सीखना चाहिए और आने का प्रयास करना चाहिए। और आज हम जो बसदेव का घर में इतना सुंदर से हम झंडा गाड़ी करके गए हुए थे, महीना दिन हो गया और आज हम पहुँचे हुए हूँ। तो दव लेकन हम आज को संदेश देने जा रही हूँ, तो ये संदेश को सुनना। और यही हम गाना गाने जा रहे हैं कि जो लड़की किस लिए हम लोग को चाला माँ जन्म दिया है और किस लिए हम लोग को जो भैया लोग को जन्म दिया है, उसी का हम गाना का माध्यम से आप लोग को संदेश देने जा रही हूँ। जय धर्मे। जय धर्मे। भला भला बिट्टी छउवा जनम देले चाला आयो। भला भला बिट्टी छउवा जनम देले चाला आयो। बिट्टी छउवा आयो नने करहा की बिट्टी छउवा चाला आयो। अरे बिट्टी छउवा आयो नने करहा की बिट्टी छउवा चाला आयो। बिट्टी छउवा जनम देले चाला आयो। बिट्टी छउवा जनम देले भला भला चाला आयो। बिट्टी छउवा आयो नने करहा की बिट्टी छउवा धर्मेस बाबा। बिट्टी छउवा आयो नने करहा की बिट्टी छउवा धर्म बाबा। बेटा जनम देले आयो धर्म करम करेले। बेटा जनम देले आयो समाज सेवा करेले। बिट्टी छउवा आयो नने करहा की बिट्टी छउवा धर्म बाबा। बिट्टी छउवा आयो नने करहा की बिट्टी छउवा धर्म बाबा। जय धर्मेस।